अपन बर ले हंव। अरे वाह। कैसना है, कैसना? हट गा, अच्छा नहीं दिख। यस, दूसर के। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार। सॉरी, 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 ब्लॉग बहुत दिन में आत हे, काबर कि कामे कुछ ऐसे हो गे रिहिस हवय एकर नाम से। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग, काबर कि सुबह सुबह ब्लॉग शुरू होत हे और सुबह सुबह के नज़ारा। हाँ, पुआ पियत हे ना। तो संगवारी हो, कोनो ओ पार के ला। तो संगवारी हो, एमन ला लेके जाना है अभी दईहान। दईहान जाबो ना फुग्गू? दईहान जाबो ना फुग्गू? मैं ढिलाऊं मन ला? तो संगवारी हो, अभी चाय नहीं होय हे। तहूँ जाबे? मोर चप्पल हे गा? अरे यार, उतर तो बेटी, चप्पल पहनन दे। तो संगवारी हो, पहली दईहान छोड़ के आबो, ओकर बाद फिर चाय पीबो, हन फुग्गू? अभी सो के उठत हस? गुदू गुदू। चल उतर तो, मुँह, ये जूता पहन ले संगवारी हो, और मैं पहनूँ चप्पल। तो संगवारी हो, फुग्गी जाए बर चलना चलना करके बोलत हे। महूँ चप्पल पहन रहे, है ना? जाबो? कहाँ जाबो? और का लेबे दुकान में? का लेबे दुकान में? पेट पूजा। अरे बाप रे, नाम जानथस तेहा? चॉकलेट। अभी टोस्ट लेबो, टोस्ट चाय के साथ में, चाय के साथ में खाना है। ठीक है, तेकर मम्मी लात हे पैसा। पैसा है कैसा है? बिस्कुट लाऊं कि टोस्ट लाऊं? बिस्कुट लाबे, टोस्ट मत लाबे। हाँ, एकर बर ले देबे का? का चीज? टोस्ट। तो संगवारी हो, देखा तो हमर यहाँ का बनत हवय? तिवरा भाजी भाटा के साथ में। वैसे खावत तो तीन चार साग हो गए संगवारी हो, मतलब। तीन साग है ना ये? तीन साग। बढ़िया लगथे। अपन अपन दिन में सब सब मिठाथे। ओ, चलो, चलो, चलो। फुग्गी डंडा धरे ना फुग्गी। धरे नहीं यार। चलो, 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 चलो। हाँ, ओ दो तो कति जात फुग्गी। चलो, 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 चलो। तो संगवारी हो, आगे बियारा, ए, बियारा नहीं, दईहान। हन फुग्गू, अब का लेबो? का लेबो, का लेबो, का लेबो, का लेबो, का लेबो? हैं? चल। अरे ओ फुग्गी बर हमन ले हन पार्ले जी। हन फुग्गी? के ठी ले हस? गलत, तोल गिनती नहीं आय, दू ठी ले हन हमन हा। एक और दो। ये करियो, कैसे फुग्गी? तोला नहीं लेगन, हमन तो गाँव जाबो। जेन बहिनी बिस्कुट। जेन बहिनी बिस्कुट। संगवारी हो, आजकल गारी सीख गे बिचारी ह। एकर चाचा मन ह सिखा डरे हे। का हो गे? गारी देल सीख गे हे गा। लव you mummy कहि दे। दे तो मम्मी मोला। मैं ही पैसा दे हूँ ना। तै थोरे दे हस। पापा, पापा दिसे कहि दे। दे। पापा दिसे कहि दे। दे चाय। आज तो संगवारी हो देखा था, मोल चाय नहीं देवत हे, कचरा जोरत हूँ इसे ही के। वाह। तो देखो। संगवारी हो, हमर बर बनत स्पेशल कॉफी। ये संगवारी हो कॉफी हरे, शौक लगिस ना तो ले रहे हैं, ये दे 2 रुपया वाला पैकेट। अरे का कतका कन बनाए हे? कभू, कभू, कभू। अरे मैं कहत रहे, कभू पियाए हस का कहत रहे? संगवारी हो, अभी मैं आ हूँ, अभी मैं आ हूँ मनोज भाई के यहाँ, पीछे मनोज भाई है। यहाँ देखा था का का लगाए हुआ है, का का है मनोज? गोभी का है ना, गांठ गोभी दिखा संगवारी हो, गांठ गोभी, बंधा गोभी, सबे हे का? अच्छा, आने आने दिखत हल्का हल्का। संगवारी हो। तो संगवारी हो, भाई का भी काम चलत हे। का बनात हस यार? संगवारी हो, ऑर्डर मिले चालू हो गे ला। अगर चाहत हो तो आप मन भी ऑर्डर दे सकत हो। काउंटर बोले तो अब समझ सकते हो, दुकान में जो रहते ना काउंटर, तो वो हरे, ये तो बनने वाला है, छोल चाच के मढ़ाट रहे, कुछ कुछ कंप्लीट होने वाला है। ये दिखा ये। तो संगवारी हो, अभी मैं आ गया हूँ घर। और देख ना फुग्गी का करत हे। फुड्डू, का करत हे बेटा? या, एकर खिलौना बन गया, मोर स्टैंड हे। और मैडम जी, नमस्ते। नमस्ते मैडम। क्या हाल चाल है गाँव का? गाँव का हाल चाल रही? अपन मन ले आओ। अरे वाह। फुग्गू, कैसना है, कैसना? हट गा, अच्छा नहीं दिखत फिर। सच्ची? फिट होई, मस्त जी दिखी। हाँ। का करे? हैं? का करे? मोरे ता। ले हो 150 में। 150 में। 150 में। चल रे मोटी। सही 300 लगे। तैं पैसा नहीं धरे रहे ना? हम धरे रहे लुका के। संगवारी हो चोट्टी। हाँ, चोट्टी हो। एकर बाही कटवाए लगी। देख तो मत, देख तो फुग्गी, तोर अम्मा का पहिरत हे। सब पहिनथे ना बेटी। अलकरहा लगा सही। मस्त छोटे दिखती त अच्छा दिखती, या फिर बड़े रहना दिखता ना, ना। नहीं जमत हे। मोर नोहे सुकृति के। फिटिंग करवावे दे का? फिटिंग करवावे दे से वो घर गे रहूं तो गेंदराम नहीं आए गेंदरा। तो संगवारी हो, मैं खेत जाहूँ कहत हूँ ना, फुग्गी जूता पहिन डरे हे। फुग्गी स्कूल जाए बेटी, स्कूल जाबे। वो काला पढ़ाई मैडम हो। हैं? तो संगवारी हो, फाइनली मैं पहुंच गया हूँ खेत। और खेत में संगवारी हो चलत हे पानी पल्लो, हे दे पानी चलत हवय। और यहाँ पास हमर गार्डन मस्त सजे हवय, मतलब फूले लगिस फूल संगवारी हो, कितना मस्त लगत हे। और यही नाम से मतलब ब्लॉग नहीं आ पावा, काबर कि दिन भर तो यही डर हो जाथे, सुबह से दे आए हूँ और मतलब शाम के जात हूँ, पल्लो चलत तेकर नाम से तो ब्लॉग नहीं आ पावा। और कंटिन्यू करहूँ सोचता हूँ, लेकिन अब दिन भर खेत में रहिबे तो कहाँ से कंटिन्यू हो पाही, है ना? तो ऐसे कुछ होथे संगवारी हो। तो फिलहाल संगवारी हो, अभी तो फिलहाल कुछ नहीं है दिखाए बर। बाकी जो फसल वसल लगाना वाला पल्लो करना है और एकरे सेती ब्लॉग ला यहीं तक के रखूँ आज के, है ना? ठीक है संगवारी, फिर मिलथन हमर दूसरा ब्लॉग में। और आगे मा मतलब बहुत इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग आही, तो आते रहू हमर चैनल में, ठीक है? फिर ठीक है संगवारी हो, बाय बाय।